तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो अपन करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में रिव्यू करबो, वो पिक्चर के नाम है सुन सजना पिक्चर। तो संगवारी यार, वीडियो जरूर लास्ट तक देखो, काबर कि मैं तुमला मैं बताए के ये कोशिश करूँ कि ये पिक्चर तुमला देखे ला जाना है कि नहीं जाना है, तुम्हारा टाइम वेस्ट होने वाला नो है संगवारी। तो चला संगवारी, अपन आज के वीडियो ला अपन शुरू करथन बे। तो सबसे पहले मैं एकर ट्रेलर के रिव्यू करत हूँ सुन सजना पिक्चर के। ढंग से बोलत हूँ ना पिक्चर के ट्रेलर के नाम वाम ला बे। तो चल संगवारी यार, अपन बढ़िया तो बोलेन से सुन सजना ही पिक्चर है। और ओकर ट्रेलर देखे तो मोला लगिस भाई यार एकदम एवरेज बे, एवरेज से भी एकदम यार कबाड़ा बे, एकदम नीचे नीचे घुस गए भाई। मतलब कुल मिला के बात असन करन कि अगर 5 में मोला स्टार देना होही ना, तो एला सिर्फ मैं 1 स्टार दूँ भाई 5 में से। काबर कि इतना एकदम कबाड़ा पिक्चर लगत है यार। ये पिक्चर देखे ला कौन जाही कौन नहीं जाए भगवान जाने। जेला टाइम वेस्ट करना रही ना बे, वही जाही भाई। एमे एंटरटेन के नाम पे भाई सिर्फ ना पिक्चर में मजाक होए हे बे, पिक्चर के पूरा मजाक होए हे भाई, रियल पिक्चर में मजाक नहीं है बे। इमन कॉमेडी करे के कोशिश नहीं करें, पूरा पिक्चर ही पूरा कॉमेडी हो गया यार। कॉमेडी पिक्चर मतलब अपन बोलन ना तो कॉमेडी है ही नहीं बे, पूरा पिक्चर हमर पर मजाक, इमन मजाक में बना दिन असन लगत है पिक्चर ला। पिक्चर के अंदर कुछ तो होना चाहिए यार, सेंस वेंस। ऐसे लगत है जैसे पूरा भोजपुरी के पूरा स्टोरी उस्टोरी ले छाप डाले हैं बे। एक्टर वेक्टर तो ज़्यादातर भाई यार भोजपुरी पिक्चर के हैं बे में। तो एमा ला ना कुछ ना कुछ तो अलग करना रहिस यार संगवारी। बस एकर स्टोरी मोला उतना कुछ खास पसंद नहीं आइस बे सुन सजना पिक्चर के। और एमे एक चीज़ पसंद आ गई, जो सुनील सोनी के गाना है यार दू ठक, वो गाना हर एकदम मतलब ठीक लगत है ओकर स्वर आवाज़ में। बाकी ये हीरो के बारे में थोड़ा मैं बात करम ना संगवारी यार, हीरो ना मोला हीरो कम भाई, मॉडल ज़्यादा लगत है। ऐसे लगत है जैसे बंदा गाना वाना पिक्चर उक्चर में पोज देवत है अभी, एकदम दाढ़ी वाड़ी चालू वालू करके यार। एकर अंदर मोला एक्टिंग दिखते नहीं है सबसे पहले तो। भले यार ना मन कुरेशी जैसे रोमांटिक पिक्चर में ये एक्टर उक्टर मस्त करत होही या एक्टिंग मस्त करत होही बे, लेकिन एकर से कॉमेडी यार, एकर ट्रेलर देखने के बाद मैं कथम संगवारी कि एकर कॉमेडी नहीं लगत है यार। ये कॉमेडी बर ए साथ से हीरो नहीं बने हे या फिर ये कॉमेडी कर नहीं सके बे, कुछ ना कुछ तो कहीं ना कहीं लफड़ा है संगवारी। और हीरोइन उरोइन मन तो का बताम भाई, ओमन के एक ठक गाना में तो ऐसे अश्लील टाइप के एकदम पूरा फिल्माए गए हे यार। कोई कपड़ा वपड़ा थोड़ा ढंग से पहनाओ बे, कपड़ा के कमी थोड़े अपन छत्तीसगढ़ में यार। बट एमन पता नहीं का का पिक्चर में करे के कोशिश करे गए हे बे। सबसे पहले तो कॉमेडी करथे, फिर ओकर बाद एमन रोमांटिक में आ जाथे, मतलब रोमांस वाला पिक्चर बनाए के कोशिश करेंगे, फिर ओकर बाद थोड़ा सा एक्शन में लास्ट में डाले हे बे। तो कुल मिला के भाई एमन ना सबो चीज़ ला एके बार परोसे के कोशिश करे गए हे, लेकिन मोला यार ये पिक्चर के कुछ सेंस वेंस कुछ समझ नहीं आए। अगर पिक्चर ला बनात हो तो पूरा कॉमेडी बनाओ, जैसे अमलेश नागेश ह बनात हे। अगर तुम बनात हो ना बे, तो थोड़ा रोमांटिक वाला बनाओ, जैसे मन कुरेशी ह बनात हे, या फिर बनाना चाहते हो तो सीधा एक्शन पिक्चर, जैसे अपन दिलेश साहू ह करथे, वो ज़्यादा वादा रोमांटिक नहीं करे, जितना ज़रूरत है उतना ही करथे। बट एमे भाई यार कुछ ज़्यादा ही हो गया। और गाना भाई, गाना, ये गाना है भाई यार, ऐसे लगत है जैसे पिक्चर में ताना सुनत हन काकरे बे। जैसे विलन के ऐसे ओतिक ज़्यादा नहीं डराना भाई, गाना ला कहीं भी खुसाड़ दे हैं। पाँच छः ठक तो गाना एक ही पिक्चर में है बे, कम से कम दो तीन पिक्चर के गाना ला एक ही में खुसाड़े के मन कोशिश करे गए हैं भाई। जैसे भोजपुरी पिक्चर मन में खुसाड़ देथे ना कहीं भी, लेहू लहंगा वहंगा करके भाई, मन मतलब यार कुल मिला के बात ये है कि पिक्चर ला पूरा कबाड़ा बना दी संगवारी। तो मैं तो यार तुमला अथी कहल चाहत हूँ कि ये पिक्चर यार मोला ठीक नहीं लगे बे, तुमन भी अपन टाइम वेस्ट मत करो। तो अगर पैसा कौड़ी वौड़ी वाला हो तो कर सकते हो यार तुमन टाइम वेस्ट। तो आज के रिव्यू वीडियो अतकी रहिस बे, तो दूसरा वीडियो में फटाफट मिलो संगवारी, तो तब तक जय जोहार गा।